سکسیس صاحب, اور اس کے بعد اچھا وہ غلط حسین صاحب میں ابھی لے رہا ہوں, میں پہلے ذرا, ارے یار یہ کیا چکر چل رہا ہے, میں ابھی آپ کو لے رہا ہوں. جی سکسیس صاحب. جی السلام علیکم مفتی صاحب. وعلیکم السلام. مفتی صاحب جو ٹیکنالوجی ہے اس کو اڈاپٹ کرنا چاہیے اسلامکلی, کیونکہ پریویسلی ٹرکی میں بکس کو بین کر دیا گیا تھا اور ٹیلی ویژن کے اگینسٹ فتوا تھا, اور جبکہ اڈاپٹ کرنے سے بہت فائدہ ہوا. کرنٹلی جو لیٹسٹ ٹیکنالوجی آ رہی ہے وہ اے آئی ہے, NLP ہے اور کمپیوٹر ویژن ہے, تو اس کو ایگرلی اڈاپٹ کرنا چاہیے یا پھر اس کا جواب عاصم بھائی دیں گے. عاصم بھائی چلے گئے کیا؟ عاصم بھائی کہاں گئے؟ چلے گئے شاید, اچانک سے نکل گئے ہیں ٹیکنیکل. وہ کہہ رہے ہیں جگہ بنانے کے لیے, میں جگہ بنا رہا ہوں لیکن لوگ ہاں جگہ بنائیے, جگہ بنائیے. اچھا جناب سکسیس صاحب یہ بتائیے, آپ کے پاس اس بات کا ریفرنس ہے کہ ٹرکی میں ٹیکنالوجی کو بین کر دیا گیا تھا؟ نہیں, بکس کے خلاف فتوا تھا جہاں تک ہے. آپ کے پاس ریفرنس ہے؟ نہیں میرے پاس ریفرنس نہیں, میں نے ویڈیو میں یہ تھا کہ اس میں دیکھا تھا. اس کے حساب سے کس ویڈیو میں آپ نے دیکھا؟ میں نے سنا ہے, مجھے سرچ کرنا پڑے گا. یعنی ایک سنی سنائی بات ہے نا. ہاں تو یہ دیکھیں سنی سنائی باتیں ایسی ہوتی ہیں. جو فتوا دیا گیا تھا وہ قرآن کریم کی چھپائی کے تعلق سے دیا گیا تھا, جو دینی کتابیں ہیں کہ ان کو پرنٹنگ پریس سے نہ چھاپا جائے, کیونکہ اس زمانے میں جو سیکھنے سکھانے کا عمل تھا وہ اس طریقے سے تھا کہ مثلا میں نے ایک دینی کتاب لکھی, اب آپ کو وہ کتاب چاہیے تو آپ میرے پاس آئیں گے اور میں آپ کو وہ کتاب پڑھاؤں گا اور آپ اپنے قلم سے اس کتاب کو لکھیں گے. تو پڑھانے اور لکھانے میں ایک بڑا لمبا وقت لگے گا اور اس طریقے سے آپ وہ کتاب سمجھ جائیں گے. لیکن اگر اس کتاب کو چھاپ دیا جائے تو پھر میرے پاس پڑھنے کے لیے کوئی نہیں آئے گا اور اس کتاب کو کوئی لکھے گا نہیں, تو بس ویسے ہی لیٹ کے پڑھ لے گا, سمجھا سمجھا, نہیں سمجھا تو نہیں سمجھا. تو کچھ علماء کو یہ ریزرویشن تھا کہ بھائی دینی کتابوں کو اور قرآن کریم کو اس طریقے سے نہیں چھاپنا چاہیے. باقی جو عام کتابیں ہیں کہ جن کا تعلق دنیاوی ترقی سے, اس کے تعلق سے کبھی کوئی فتویٰ نہیں دیا گیا. یہ چیز بالکل تاریخی اعتبار سے غلط ہے. یہ سب باتیں پھیلائی ہیں اس نے, ہود بوائے نے. ہاں وہ تو جھوٹا آدمی ہے, جھوٹا انسان ہے. اور نہ صرف یہ بلکہ بعض لوگ انکلوڈنگ مسلم اسکالرس جو کے نام سے جو مشہور ہیں, یاسر قاضی کو لے لیجیے, وہ خود اپنے ایک ویڈیو کے اندر, میں نے خود ان کی ایک ویڈیو اس طرح کی سنی ہے جس میں وہ یہ بات کہہ رہے ہیں جو کہ تاریخی اعتبار سے بالکل غلط ہے. ایسا کوئی فتویٰ نہیں دیا گیا. ٹیکنالوجی کا اگر استعمال کرنا غلط ہوتا تو ہم اس وقت آپ سے بات کر رہے ہوتے. جی بالکل بالکل مفتی صاحب, لیکن آج کے دن ساری وہ چیزیں فالو نہیں ہوتی. کتابیں اور ڈاکٹر ذاکر نائک رہے اور اسرار احمد رہے, شیخ احمد دیدار رہے, انہوں نے جو کام کر کے گئے اس کا آج تک فائدہ ہو رہا ہے ٹیکنالوجی اور ٹیلی ویژن کے حساب سے. ہاں ٹھیک ہے, مطلب اس میں تو کوئی اختلاف نہیں ہے, آپ سے بالکل ہو رہا ہے. مفتی صاحب آپ مجھے دیکھ پا کہ میری شباہت آپ سے کافی مل رہی ہے نا؟ اچھا ایسا لگ رہا ہے. میرے خیال باقی لوگ بول پائیں گے, بتا پائیں گے. ہاں جی کمنٹ بھی کر رہے ہیں لوگ کہ مفتی صاحب کے چھوٹے بھائی آگے. ہاں ایسا لگ رہا ہے, اب میں نے محسوس کیا. جی یہ فلٹر لگا کے بیٹھے ہیں. ہاں فلٹر لگایا تھا. او اچھا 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 اچھا. کمپیوٹر ویژن کا ہے تو اس کے اندر ایڈوانس, اس کے اندر سواپنگ کرتے ہیں فیس. ایک فوٹوگراف سے پورا آپ سواپ کر سکتے ہیں کسی کا بھی. تو ٹیکنالوجی کو اڈاپٹ کرنا بہت امپورٹنٹ ہے, اور ورنہ پھر بہت سا فراڈ آنے والا ہے جو کرنٹلی جو ہے بہت خطرناک ہے. یہاں تک وائس کی کلوننگ ہو سکتی, آپ پہچان بھی نہیں سکتے کون ہے کیا ہے. یہ اس وجہ سے فراڈ سے بچنے کے لیے ٹیکنالوجی کو سمجھنا بہت ضروری ہے, ورنہ پھر بہت ہی خطرناک ایج میں. اور ایک دجال کی شاید کوئی حدیث بھی ہے جس میں وہ لائٹر نوٹ پر کہوں گا کہ آپ بھی گورو راٹھی حفیظہ اللہ کی کلاس لے رہے ہیں کیا اے آئی کے تعلق سے؟ نہیں میں اس فیلڈ کا ہوں, اس وجہ سے میں بتا رہا تھا. وہ لائٹر نوٹ پر کہا میں نے, وہ اس لیے کہ ابھی اس نے ایک ویڈیو ڈالی اے آئی کے تعلق سے, وہ میں نے دیکھی تھی, اچھی انفارمیشن ہے اس میں. تو اس میں وہ جو آپ نے جو فلٹر لگایا یا آواز کی بات کی ہے, ساری اس نے بات کی ہے. جی وہ ذرا یہ فلٹر دوبارہ لگائیے. اچھا ایک منٹ بس. انہوں نے کیسے بھائی لگایا ہوا؟ اچھا اس وقت ہاں یہ دیکھیے, یہ تو بالکل ایسے ہی ہو گیا. مجھے پہلے لگا کیونکہ میں نے نہیں دیکھا تھا اچھے سے کہ ان کی اپنی چاہیے
उसके बाद आप कुछ भी आप लगा सकते हैं. तो फॉर एग्जाम्पल अब आप बताइए आपने कितना लगाऊं. अच्छा, ये बात तो वाकई है ऐसा कि कल को कहीं खुदा न खास्ता कुछ लोगों के साथ, खुसूसन उलमा के साथ या जो पब्लिक फिगर्स हैं उनके साथ ये ना हो कि उनके जो दुश्मन हैं वो इस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके उनकी आवाज़ की क्लोनिंग करके कुछ भी उनके मुंह से कहलवा दें और कुछ भी उनसे करवा दें और आम लोग बदजन हो जाएं. तो मैं ये समझता हूं कि मुसलमानों को इसके लिए तैयार होना चाहिए कि वीडियो पर आपको जो चीज़ दिख रही है ये ज़रूरी नहीं है आगे चल कर के वही हो, हकीकत के उससे उसका ताल्लुक हो. तो इसलिए कभी भी धोखे में ना आए. जी भाई शुक्रिया भाई. ये किसका लगाया आपने? बाइडेन प्रेसिडेंट का. अच्छा, बाइडेन का लगा दिया. ठीक है, मोदी साहब वॉइस की भी क्लोनिंग बिल्कुल 100% हो रही है. आप रिकॉग्नाइज भी नहीं कर पाएंगे जो हालात है आज की दुनिया में, इतनी एडवांस हो चुकी है. तो वॉइस क्लोनिंग आप कर सकते हैं इस वक्त अपनी? इस वक्त नहीं कर पाऊंगा. उसके लिए नहीं, अभी इसके लिए मुझे देखना पड़ेगा. फेस की क्लोनिंग, वॉइस की मुझे सर्च आउट करना पड़ेगा कैसे होता है. 10 मिनट की वॉइस चाहिए, उसके बाद एब्सोल्युटली सेम हो जाती है. ठीक है, तो मुफ्ती साहब मैं इजाजत चाहता हूँ. चले ठीक है, शुक्रिया बहुत बहुत. जी. अच्छा, इंफॉर्मेटिव सेशन रहा आपके साथ माशाल्लाह. जबरदस्त. अच्छा जी, हमारे साथ हुसैन हसनी साहब हैं. जी हुसैन साहब क्या हाल चाल हैं? आसिम भाई पीछे हैं. अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह. तो मैंने आपको देखिए मैं जब भी किसी के पास होता हूँ वो बोलता है मैं आलिम नहीं, मैं फतवा नहीं दे सकता. किसी मुफ्ती के पास जाऊँ, मुफ्ती के पास होता हूँ वो बोलता है मैं आलिम नहीं, मैं फतवा नहीं दे सकता. तो मैं किसके पास जाऊँ? नहीं, मैं आपको मैंने कहा था जवाब देने के लिए और मेरे बिल्कुल जहन से निकल गया. उसके लिए मैं माजरत खाऊं. आई नो कि आपकी कंडीशन बहुत ज़्यादा सीरियस है और आज आपको मंडे को जाना भी है. तो देखिए, आप चाहते हैं मैं यहाँ जवाब दूं या मैं आपको पर्सनल यहाँ भी दे दें, क्योंकि ये ऐसा सवाल है जो और लोगों के ज़हन में भी होता होगा, इससे सबकी इस्लाह भी हो सकती है. तो अगर पब्लिक में आप जवाब चाहते हैं तो फिर आप वो सवाल दोहरा लें मुख्तसर, ताकि लोगों को पता चल जाए कि क्या बात हो रही है. सवाल ये है कि अगर बच्चा हमल में 10 महीने हो गए और साइंस ये शो करती 10 महीने के 10 हफ्ते 10 हफ्ते और अगर साइंस ये शो करती है कि आगे चल के बच्चे में बहुत ज़्यादा एक्सट्रीम सिवियर डिफॉर्मिटीज एबनॉर्मलिटीज हो सकती हैं, जैसे डाउन सिंड्रोम है. और डाउन सिंड्रोम की भी कई टाइप के टाइप्स होती हैं. एक टाइप का डाउन सिंड्रोम तो ऐसा होता है कि बहुत ज़्यादा टर्मिनल होता है, बच्चे की बहुत तकलीफ होती है. तो एक आलिम दीन ने मुझे बताया था कि रूह आती है बच्चे में 13वें वीक में. तो अगर रूह नहीं आई है बच्चे में और ये शो हो रहा है कि बहुत ज़्यादा डिफॉर्मिटीज हो सकती हैं, तो उसका हमल कराना जायज़ होगा या अल्लाह की कदर पर भरोसा करें और हमल को जारी रखें? देखें, अगर आपके डॉक्टर्स ये कह रहे हैं कि माँ में कोई बीमारी इस वजह से डेवलप हो सकती है जिससे उसकी जान के जाने का खतरा है, या ये कि बच्चे में कोई ऐसी सीरियस बीमारी आ सकती है कि जिससे उसकी ज़िंदगी बहुत मुश्किल हो जाएगी और दूसरे लोगों की ज़िंदगी भी मुश्किल हो सकती है, अगर ये बात माहिर डॉक्टर कह रहे हैं और वैसे ही स्पेकुलेशन नहीं है बल्कि एक स्टडी का नतीजा है, तो ऐसी सूरत में 4 महीने के से पहले इसकात हमल यानी जो अबॉर्शन है वो इन मेडिकल बुनियादों के ऊपर किया जा सकता है. लेकिन आपकी जो सूरत हाल थी वो तो मुख्तलिफ थी ना. आपने मुझे सवाल जो भेजा था वो अलग भेजा था. वो ये था कि भाई सवाल ये था कि एक मिस कैरेज हो चुका है और दूसरा अब यहाँ की ये नौबत आ रही है. अब क्या होता है कि इस टाइम ऐसी सिचुएशन है, खांसी जुकाम उल्टियाँ, खांसी जुकाम उल्टियाँ, खांसी जुकाम उल्टियाँ. अब एक साल के अंदर 2 दफ़ा ऐसी सिचुएशन हो रही है. तो क्या कोई हस्बैंड अपनी वाइफ पर जुल्म नहीं करेगा, उसको थर्ड टाइम बोले बच्चे को ट्राई करने के लिए? जुल्म नहीं होगा उसके साथ? देखें, अगर औरत वाकई इतनी कमज़ोर हो कि वो बार बार हमल का तहम्मुल नहीं कर सकती, यानी वो प्रेगनेंसी का तहम्मुल और उसको बर्दाश्त नहीं कर सकती, या जो फीटस है उसकी सेहत ख़राब होने का यानी वो पैदाइशी माजूर हो या इस तरह के कोई भी मसाइल हो, तो ऐसी सूरत में 4 महीने से पहले इसकात हमल की इजाज़त है, गुंजाइश है. अब आप अपनी सिचुएशन देख लीजिए. ये एक आम मैंने मसला बयान कर दिया है. मैं फ़िक़ही मसला बयान नहीं करता, लेकिन आपका मसला थोड़ा सा डिफरेंट था, इसलिए मैंने ये जवाब दिया. अब आप इस पर अमल कर लें. क्योंकि वो क्या है कि मैं जुमे की नमाज में सबसे पहले मैं गया था अपने इमाम साहब के पास. इमाम साहब ने बोला यहाँ पे वो आए हैं डॉक्टर शरीफ स्पीकर हैं, ये पैथोलॉजी. चलिए ठीक है, वो तो एक अलग मसला हो गया. अब आप मेरी तरफ से तो जवाब मिल गया ना आपको. जी हाँ, तो ठीक है, कल इंशाल्लाह जाके पूछता हूँ कि क्या सिचुएशन होती है, मैं आपको मैसेज कर दूंगा.
बेहतर है, बेहतर है। थैंक यू चलें। वेरी मच, थैंक यू, अस्सलाम वालेकुम। अच्छा मुफ्ती साहब, मैं इसमें बस एक छोटी सी बात कह दूं। जी। इन्होंने ये कहा ना कि डाउन सिंड्रोम वाली बात कही, क्योंकि ये थोड़ा जी। सा मेरा पर्सनल हो गया थोड़ा सा। अच्छा, अक्सर क्या जी, होता है इंग्लैंड वगैरह में क्या होता है, डाउन सिंड्रोम अगर डिटेक्ट हो जाता है फीटस में, तो उनको वहाँ बोल देते हैं कि यू हैव एन ऑप्शन टू अबॉर्ट। मुफ्ती साहब, मेरा जो सबसे छोटा भाई है वो सीवियर डाउन सिंड्रोम है, ओके, एंड हमें उसके पैदा होने के बाद पता लगा। लेकिन मुफ्ती साहब, आप यकीन नहीं करेंगे, हमारी फैमिली का, पूरे खानदान का सबसे प्यारा बच्चा वो, कोई किसी को टेंशन नहीं देता, चलता है फिरता है। इसलिए मैंने ये बात कही, क्योंकि लोग अक्सर इंग्लैंड में ये होता है, कुछ छोटी मोटी बीमारी भी हो जाए उस पे बोल देते हैं कि आप अबॉर्ट कर लें। तो मेहरबानी करके इसको सोच समझ के देखा करें कि क्या चीज हो रही है क्या नहीं। हाँ नहीं, कुछ ये अहम बीमारियां बात है। ऐसी होती हैं, कुछ बीमारियां ऐसी होती हैं जो होती हैं, दे आर डिसऑर्डर्स लाइक डाउन सिंड्रोम, बट ऐसा नहीं होता कि वो फिर जिंदगी में जिएगा ही नहीं। बस इतना होता है, थोड़ा सा वो कम इंटेलिजेंट होता है ना, वो कुछ नहीं, अपने पाँव मैं पे इस चल रहा ताल्लुक है, से सब वो कुछ एक होता है। वाकया भी बयान करना चाहूंगा जो मैंने पहले भी किया था। आज से कोई 12 साल पहले की शायद बात है। एक खातून ने मुझसे रब्ता किया, कहा कि भाई वो डॉक्टर ने कहा है कि जो बच्चा होगा उनके यहाँ उसको डाउन सिंड्रोम हो सकता है, तो अब ऐसी सूरत में क्या अबॉर्ट कराया जाए या ना कराया जाए, आपकी क्या राय है, शरीयत क्या कहती है? अच्छा, 4 महीने से ज्यादा हो गए थे, तो मैंने उनसे ये कहा कि भाई 4 महीने से ज्यादा के बाद इसकात हमल या अबॉर्शन जायज नहीं है। अब ऐसी सूरत में अगर डॉक्टर आपको 100% कह रहे हैं या वो स्ट्रॉन्ग पॉसिबिलिटी बता रहे हैं, कह नहीं स्ट्रॉन्ग पॉसिबिलिटी, तो मैंने उनको कुछ दुआएं बताई जो मुझे भी याद नहीं रही है वो कौन सी दुआ थी। तो वो दुआएं उन्होंने पढ़ी पाबंदी से, और माशाल्लाह उनके यहाँ औलाद हुई और ऐसा कोई मसला नहीं हुआ। तो ये ज़रूरी नहीं है कि अगर डॉक्टर ये कह रहे हैं कि डाउन सिंड्रोम की पॉसिबिलिटी है तो बच्चा फिर इस मसले के साथ ही पैदा हो। अच्छा जी, तो चलिए मुफ्ती साहब, मैं जो हमारे मुस्लिम भाई उनको निकाल रहा हूँ, सत्येंद्र कह रहे हैं कि मैं मौजूद हूँ कमेंट अच्छा में। ठीक है, तो सबक फिर पढ़ सदाकत का, अदालत का, शुजाअत का, लिया जाएगा तुझसे काम दुनिया की इमामत का। सबक फिर पढ़ सदाकत